अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। हामीम तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल अलीम गाफ़िरिज़ ज़ंबि व क़ाबिलित तौबि शदीदिल इक़ाबि ज़ित तौलि ला इलाहा इल्ला हुवा इलैहिल मसीर। हामीम हिन किताब जो नाज़िल थियण अल्लाह जी तरफ़ां आहे जेको ज़बरदस्त ऐं सभु कुझु ॼाणंदड़ आहे, गुनाह बख़्शे छॾींदड़ ऐं तौबह क़बूल कंदड़ आहे, तमाम सख़्त सज़ा ॾींदड़ ऐं वॾे फज़ल वारो आहे। इन खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, इन ॾांहुं ई सभिनी खे मोटी हलणो आहे। मा युजादिलु फी आयातिल्लाहि इल्ला अल्लज़ीना कफ़रू फला यग़रुरक तक़ल्लुबुहुम फिल बिलाद। अल्लाह जे आयतुनि बाबति त रुॻो उहे झगड़ो कंदा आहिनि जेकी काफ़र हूंदा आहिनि, पोइ शहरनि में उन्हनि जो हलणु तोखे कंहिं दोखे में न विझे। कज़्ज़बत क़ब्लहुम क़ौम नूह वल अहज़ाब मिन बअदिहिम वहम्मत कुल्लु उम्मतिन बिरसूलिहिम लियअख़ुज़ूह वजादलू बिलबातिल लियुदहिदू बिहिल हक़्क़ फ़अख़ज़्तुहुम फ़कैफ़ कान इक़ाब। इन्हनि खां अॻु नूह जी क़ौम बि कूड़ो सॼियो हो ऐं खाउन पोइ ॿियनि बि केतिरनि ई जथनि ईअं कयो। हर क़ौम पंहिंजे रसूल खे पकड़ण जो इरादो कयो, उन्हनि सभिनी बातिल जे हथियारनि सां हक़ खे ज़ेर करण जी कोशिश कई, पर नेठि मूं खेनि काबू कयो। पोइ ॾिसो त मुंहिंजी सज़ा कहिड़ी न सख़्त हुई। وكذلك حقت كلمة ربك على الذين كفروا أنهم أصحاب النار। अहिड़ीअ तरह तुंहिंजे रब जो उहो फ़ैसिलो बि उन्हनि सभिनी माण्हुनि ते लागू थी वियो आहे जिन कुफ़्र कयो आहे, से जहन्नुम में पवण वारा आहिनि। الذين يحملون العرش ومن حوله يسبحون بحمد ربهم ويؤمنون به ويستغفرون للذين آمنوا ربنا وسعت كل شيء رحمة وعلما فاغفر للذين تابوا واتبعوا سبيلك وقهم عذاب الجحيم। उहे फरिश्ता जेकी अर्श खे खयों बीठा आहिनि ऐं उहे जेकी अर्श जे चौगिर्द हाज़िरीअ में बीठा आहिनि, उहे सभई पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कंदा रहनि था। इन्हनि जो मथिस ईमान आंदल आहे ऐं ईमान वारनि लाइ गुनाहनि जी बख़्शिश जी दुआ घुरंदा रहनि था। चवनि था त ऐ असांजा रब, तूं पंहिंजी रहमत ऐं पंहिंजे इल्म सां हर शइ ते छायल आहीं, तंहिं करे तूं खेनि माफ़ करे छॾ ऐं दोज़ख जी बाहि खां उन्हनि खे बचाए जिन तौबा कई ऐं तुंहिंजी वाट वरिती आहे। ربنا وأدخلهم جنات عدن التي وعدتهم ومن صلح من آبائهم وأزواجهم وذرياتهم إنك أنت العزيز الحكيم وقهم السيئات ومن تق السيئات يومئذ فقد رحمته وذلك هو الفوز العظيم۔ ऐं असांजा रब, उन्हनि खे सदाईं क़ाइम रहंदड़ जन्नतुनि में दाख़िल कर जंहिंजो तो उन्हनि सां वाइदो कयो आहे, ऐं सदन पीउ माउ ऐं औलाद मां बि जेकी सालिया हुजनि, तूं बेशक
वॾी ताक़त वारो ऐं दाना आहीं। ऐं खेनि बुछड़ायुनि खां पनाह में रख, जंहिंखे तो क़यामत जे ॾींहुं बुछड़ायुनि खां बचायो, तंहिं तो वॾो फज़ुल कयो, ऐं इहा ई वॾी कामयाबी आहे। इन्नल्लज़ीन कफ़रू युनादौन लमक़्तुल्लाहि अकबर मिन मक़्तिकुम अनफुसकुम इज़ तुदअऊन इलल ईमान फतकफुरून। जिन कुफ्र कयो आहे तिन खे क़यामत जे ॾींहुं सॾे चयो वेंदो त अॼु जहिड़ी सख़्त कावड़ तव्हां खे पंहिंजो पाण ते थी अचे, तंहिंखां वधीक ग़ज़बनाक अल्लाह तव्हां ते उन वक़्तु थींदो हो जॾहिं तव्हां खे ईमान ॾांहुं सॼो वेंदो हो ऐं तव्हां वरी कुफ्र कंदा हुयो। क़ालू रब्बना अमत्तना इस्नतैन व अह्यैतना इस्नतैन فاعترفنا بذنوبنا فهل إلى خروج من سبيل। हू चवंदा, ऐं असांजा रब, तो बराबर असांखे ॿ भेरा मौत ॾिनो ऐं ॿ भेरा हयाती ॾिनी, हाणे असां पाण पंहिंजा गुनाह बासियूं था, छा पोइ का निकिरण जी वाह आहे? ذلكم بأنه إذا دعي الله وحده كفرتم وإن يشرك به تؤمنوا فالحكم لله العلي الكبير। इहो त इन करे आहे जो जॾहिं हिकिड़े अल्लाह ॾांहुं सॼो वेंदो हो त तव्हां मञण खां इनकार कंदा हुयो, ऐं जॾहिं साणस गॾु ॿियनि खे शरीक कयो वेंदो हो त तव्हां मञींदा हुयो। हाणे त फ़ैसिलो अल्लाह मथां आहे ऐं वॾे जे हथ आहे। هو الذي يريكم آياته وينزل لكم من السماء رزقا وما يتذكر إلا من ينيب। उहो ई आहे जेको तव्हां खे पंहिंजो निशानियूं ॾेखारींदो रहे थो ऐं आसमान मां तव्हां लाइ रिज़्क़ नाज़िल करे थो, पर सबक़ फ़क़ति उहो थो फिराए जेको अल्लाह ॾांहुं रुजू करण वारो आहे। فادعوا الله مخلصين له الدين ولو كره الكافرون। पोइ अल्लाह खे सॾींदा करियो, पंहिंजे दीन खे ख़ालिस उन जो ई करे, खणी उहा ॻाल्हि काफ़रनि खे केतिरी बि अणवणंदड़ छो न लॻे। رفيع الدرجات ذو العرش يلقي الروح من أمره على من يشاء من عباده لينذر يوم التلاق يوم هم بارزون لا يخفى على الله منهم شيء لمن الملك اليوم لله الواحد القهار। हू तमाम मथां दर्जन वारो अर्श जो मालिक आहे, पंहिंजनि ॿारनि मां जंहिं ते चाहे पंहिंजे हुकुम सां रूह थो नाज़िल करे, तां त मुलाक़ात वारे ॾींहं खां खेनि ख़बरदार करे। उहो ॾींहुं जॾहिं सभु क़बरुनि मां निकिरंदा, उन्हनि जी का बि शइ अल्लाह खां लिकल न हूंदी। उन ॾींहुं वॾे वाक़े पुछियो वेंदो त अॼु बादशाही कंहिंजी आहे? समूरी मख़लूक जवाब में चवंदी, अल्लाह हिकिड़ाई वारे ऐं सभिनी ते ज़ाब्तो रखंदड़ जी। اليوم تجزى كل نفس بما كسبت لا ظلم اليوم إن الله سريع الحساب। अॼु हर हिक खे संदसि कमाईअ जो फल मिलंदो जेका उन कई हुई। अॼु कंहिं ते बि को ज़ुल्म न थींदो। बेशक अल्लाह हिसाब वठण में तमाम तकड़ो आहे। وأنذرهم يوم الآزفة إذ القلوب لدى الحناجر كاظمين ما للظالمين من حميم ولا شفيع يطاع। ड्रेजार उन्हनि माण्हुनि खे उन ॾींहं खां जेको अची वेझो थियो आहे, जॾहिं साह मुठ में थी वेंदा ऐं माण्हू ॾुख भरियल हूंदा, ज़ालिमनि जो न की को दोस्त हूंदो
ऐं न वरी को अहिड़ो सिफारिशी जंहिंजो चयो वरितो वञे। يعلم خائنة الأعين وما تخفي الصدور अल्लाह नज़रुनि जी चोरी बि ॼाणे थो त सीननि जा सांढियल राज़ बि। والله يقضي بالحق والذين يدعون من دونه لا يقضون بشيء إن الله هو السميع البصير ऐं अल्लाह फ़ैसिलो बिल्कुलु हक़ जो कंदो। बाक़ी जिन खे अल्लाह खे छॾे पुकारींदा आहिनि से कंहिं बि शइ जो फ़ैसिलो करण वारा नाहिनि। बेशक अल्लाह ई सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। أولم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين كانوا من قبلهم كانوا هم أشد منهم قوة وآثارا في الأرض فأخذهم الله بذنوبهم وما كان لهم من الله من واق भला इहे ज़मीन में को घुमिया फिरिया नाहिनि छा जो खेनि उन्हनि जी पछाड़ी नज़र अचे हा जेकी खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि। उहे हिननि खां ताक़त में ज़ोर हुआ ऐं हिननि जी भेट में ज़मीन में यादगार बि वधीक ज़बरदस्त छॾे विया आहिनि। पर अल्लाह संदन गुनाहनि सबबि खेनि पकड़ियो ऐं खेनि अल्लाह खां बचाइण वारो को बि न हो। ذلك بأنهم كانت تأتيهم رسلهم بالبينات فكفروا فأخذهم الله إنه قوي شديد العقاب इहा संदन पछाड़ी इन करे थी जो वटनि संदन रसूल चिटियूं निशानियूं खणी आया त उन्हनि मञण खां इनकार कयो। नेठ अल्लाह बि खेनि क़ाबू कयो। बेशक हू वॾी सघ वारो ऐं सज़ा ॾियण में ॾाढो सख़्तु आहे। ولقد أرسلنا موسى بآياتنا وسلطان مبين إلى فرعون وهامان وقارون فقالوا ساحر كذاب असां मूसा खे फिरौन ऐं हामान ऐं कारून ॾांहुं पंहिंजुनि निशानियुनि ऐं चिटीअ सनद सां गॾु मोकिलियो पर उन्हनि चयो त जादूगर आहे, कूड़ो आहे। فلما جاءهم بالحق من عندنا قالوا اقتلوا أبناء الذين آمنوا معه واستحيوا نساءهم وما كيد الكافرين إلا في ضلال पोइ जंहिं वक़्तु उन असांजे पारां हक़ संदन आॾो आंदो त उन्हनि चयो त जेकी ईमान आणे साणस शामिल थिया आहिनि तिन जे सभिनी पुटनि खे क़तल करे छॾियो ऐं धीअरुनि खे जीअरो छॾियो मगर काफ़रनि जी रिथियल रिथ त बेकार थी वई। وقال فرعون ذروني أقتل موسى وليدع ربه إني أخاف أن يبدل دينكم أو أن يظهر في الأرض الفساد हिकिड़े ॾींहुं फिरौन पंहिंजी दरबार वारनि खे चयो त मूंखे छॾियो त मूसा खे क़तल थो करियां भली सॾे ॾिसे पंहिंजे रब खे मूंखे डपु आहे त हीउ तव्हांजो दीन बदिलाए छॾींदो या मुल्क में ॾफेड़ विझंदो। وقال موسى إني عذت بربي وربكم من كل متكبر لا يؤمن بيوم الحساب मूसा चयो मूं त हर उन्ही वॾाई कंदड़ जे मुक़ाबले में जंहिंजो हिसाब किताब जे ॾींहं ते ईमान न आहे पंहिंजे ऐं तव्हांजे रब जी पनाह वरिती आहे। وقال رجل مؤمن من آل فرعون يكتم إيمانه
أتقتلون رجلا أن يقول ربي الله وقد جاءكم بالبينات من ربكم وإن يك كاذبا فعليه كذبه وإن يك صادقا يصبكم بعض الذي يعدكم إن الله لا يهدي من هو مسرف كذاب. इन ई मौके ते फिरौन वारनि मां हिकु शख़्स जंहिं पंहिंजो ईमान लिकायो हो चई ॾिनो त छा तव्हां हिकिड़े शख़्स खे रुगो इन करे क़त्ल कंदव जो हू चवे थो त मुंहिंजो रब अल्लाह आहे तोण जो हुन तव्हांजे रब तरफ़ां तव्हां वटि चिटियूं साबितियूं बि आंदियूं आहिनि। जेकॾहिं हू कूड़ो आहे त संदसि कूड़ मथे सी पवंदो, पर जेकॾहिं हू सचो आहे त जिन भवायतनि नतीजनि खां हू तव्हांखे ॾेॼारे थो तिन मां के त तव्हांखे ज़रूर आॾो ईंदा। अल्लाह त कंहिं अहिड़े शख़्स खे हिदायत न कंदो आहे जेको हद खां लंघी वियल हुजे ऐं कूड़ ते संदरो ॿधल हुजेसि। يا قوم لكم الملك اليوم ظاهرين في الأرض فمن ينصرنا من بأس الله إن جاءنا قال فرعون ما أريكم إلا ما أرى وما أهديكم إلا سبيل الرشاد. ऐं मुंहिंजी क़ौम वारो, अॼु तव्हांजी बादशाही आहे जंहिं करे ज़मीन में तव्हांजो धाको ॼमियल आहे, पर जेकॾहिं असां ते अल्लाह जो अज़ाब अची पियो त पोइ केरु आहे जो असांजी मदद कंदो। फिरौन चयो त मां त तव्हांखे इहा ई थो राय ॾियां जेका मूंखे ठीक थी नज़र अचे ऐं अव्हां खे सिधो रस्तो ॾेखारियां थो। وقال الذي آمن يا قوم إني أخاف عليكم مثل يوم الأحزاب مثل دأب قوم نوح وعاد وثمود والذين من بعدهم وما الله يريد ظلما للعباد. जंहिं शख़्स ईमान आंदो हो तंहिं चयुनि त ऐ मुंहिंजी क़ौम मूंखे भउ आहे त मतां तव्हां ते बि अहिड़ो ॾींहुं न अची वञे जहिड़ो केतिरनि ई जथनि ते अची चुको आहे, जहिड़ो ॾींहुं नूह जी क़ौम ऐं आद ऐं समूद ऐं उन्हनि खां बाद वारियुनि क़ौमुनि ते आयो हो। ऐं इहा त हक़ीक़त आहे त अल्लाह पंहिंजनि ॿारनि ते ज़ुल्म करणु न चाहींदो आहे। ويا قوم إني أخاف عليكم يوم التناد يوم تولون مدبرين ما لكم من الله من عاصم ومن يضلل الله فما له من هاد. ऐ मुंहिंजी क़ौम, मां ॾिजां थो त तव्हां ते दाहुनि कूकुनि वारो ॾींहुं न अची कड़के जॾहिं तव्हां भॼी निकिरण जी कंदव, पर उन वक़्तु अल्लाह खां बचाइण वारो तव्हां लाइ को बि न हूंदो ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे छॾे त पोइ उनखे हिदायत ॾियण वारो को बि न आहे। وَلَقَدْ جَاءَكُمْ يُوسُفُ مِنْ قَبْلُ بِالْبَيِّنَاتِ فَمَا زِلْتُمْ فِي شَكٍّ مِّمَّا جَاءَكُمْ بِهِ حَتَّى إِذَا هَلَكَ قُلْتُمْ لَنْ يَبْعَثَ اللَّهُ مِنْ بَعْدِهِ رَسُولًا كذلك يضل الله من هو مسرف مرتاب. الذين يجادلون في آيات الله بغير سلطان أتاهم كبر مقتا عند الله وعند الذين آمنوا كذلك يطبع الله على كل قلب متكبر جبار. इन खां अॻु यूसुफ तव्हां वटि सबूत आंदा हुआ
पर तव्हां उन बाबति बि शक करणु न छॾियो तां जो जॾहिं हू फौत थी वियो त तव्हां चयो त हिन खां पोइ अल्लाह को रसूल मोकिलींदो ई न। अहिड़ी रीति अल्लाह उन्हनि सभिनी माण्हुनि खे गुमराही में थो विझे जेकी हद खां लंघण वारा ऐं शक कंदड़ आहिनि ऐं अल्लाह जे आयतुनि बाबति झगड़ो था कनि बिना उन ॻाल्हि जे जो वटनि का सनद आई हुजे। इहा हालत अल्लाह ऐं ईमान वारनि जे नज़रुनि में ॾाढी कावड़ाईंदड़ आहे। इन नमूने अल्लाह हर वॾाई कंदड़ ऐं ॾाढायूं कंदड़ जे दिल ते मुहर हणे थो। وقال فرعون يا هامان ابن لي صرحا لعلي أبلغ أسباب السماوات فأطلع إلى إله موسى وإني لأظنه كاذبا وكذلك زين لفرعون سوء عمله وصد عن السبيل وما كيد فرعون إلا في تباب। फिरौन चयो त ऐ हामान मूं लाइ का डिघी माड़ी अॾाए त जीअं मां जेकी लंघ आहिनि उन्हनि ताईं पहुची सघां आसमान जे गसनि ताईं ऐं मूसा जे रब खे जाती पाए ॾिसां। मूंखे त इहो कूड़ो थो लॻे। इन रीत फिरौन लाइ संदसि बुछड़ी हालत ॾिसण में सुहिणी कई वई ऐं हू सिधीअ राह खां रोकियो वियो। फिरौन जो सारो मनसूबो तबाहीअ जो कारण बणियो। وقال الذي آمن يا قوم اتبعون أهدكم سبيل الرشاد يا قوم إنما هذه الحياة الدنيا متاع وإن الآخرة هي دار القرار। जंहिं ईमान आंदो हो चयुनि त ऐ मुंहिंजी क़ौम मुंहिंजो चवण वठो मां तव्हांखे सही वाट थो ॾसियां। ऐ क़ौम इहा दुनिया वारी ज़िंदगी त आहे ई थोरनि ॾींहंनि लाइ सदाई रहण जी जाइ त आख़िरत आहे। من عمل سيئة فلا يجزى إلا مثلها ومن عمل صالحا من ذكر أو أنثى وهو مؤمن فأولئك يدخلون الجنة يرزقون فيها بغير حساب। जेको बुछड़ाई कंदो तंहिंखे ओतिरो ई बदिलो मिलंदो ऐं जेको नेक अमल कंदो मर्द हुजे या औरत पर हुजे सो मोमिन अहिड़ा सभई माण्हू जन्नत में दाख़िल थींदा जिते खेनि रिज़्क़ बिना कंहिं हिसाब जे मिलंदो। ويا قوم ما لي أدعوكم إلى النجاة وتدعونني إلى النار تدعونني لأكفر بالله وأشرك به ما ليس لي به علم وأنا أدعوكم إلى العزيز الغفار। ऐ मुंहिंजी क़ौम मूंखे छा थियो आहे त मां त तव्हांखे सॼां थो छोटकारे ॾांहुं ऐं तव्हां मूंखे सॼो था बाहि ॾांहुं। तव्हां मूंखे सॼो था त मां अल्लाह सां कुफुर कयां ऐं साणसि उन्हनि खे शरीक कयां जिन खे मां नथो ॼाणां जॾहिं त मां तव्हांखे सॼां थो उन्हीअ ज़बरदस्त ऐं बख़्शणहार ॾांहुं। لا جرم أن ما تدعونني إليه ليس له دعوة في الدنيا ولا في الآخرة وأن مردنا إلى الله وأن المسرفين هم أصحاب النار। बेशक जिन ॾांहुं तव्हां मूंखे सॼो था उन लाइ त सॾजण जो हक़ न की दुनिया में आहे ऐं न आख़िरत में ऐं बेशक असां सभिनी जो मोटण अल्लाह ॾांहुं ई आहे ऐं हद खां लंघण वारा
बाहि में पवण वारा आहिनि। فستذكرون ما أقول لكم وأفوض أمري إلى الله إن الله بصير بالعباد। मां जेकी तव्हांखे चवां थो तव्हां उहो यादि कंदव ऐं मां त पंहिंजो मामिलो अल्लाह खे सौंपियां थो। बेशक अल्लाह पंहिंजनि ॿारनि जो निगहबान आहे। فوقاه الله سيئات ما مكروا وحاق بآل فرعون سوء العذاب। पोइ उन्हनि जेकी बि सिटूं उन मोमिन जे पर ख़िलाफ़ सटियूं तिन सभिनी खां अल्लाह खेसि बचाए वरितो ऐं फिरौन जा साथी पाण तमामु बुछड़े अज़ाब में अची विया। النار يعرضون عليها غدوا وعشيا ويوم تقوم الساعة أدخلوا آل فرعون أشد العذاب। इहा बाहि दोज़ख जी आहे जंहिंजे आॾो सुबुह शाम पिया था पेश कया वञनि ऐं जॾहिं क़यामत क़ाइमु थींदी त हुकुम थींदो त करियो दाख़िल फिरौन जे साथियुनि खे अञा बि वधीक सख़्त अज़ाब में। وَإِذْ يَتَحَاجُّونَ فِي النَّارِ فَيَقُولُ الضُّعَفَاءُ لِلَّذِينَ اسْتَكْبَرُوا إِنَّا كُنَّا لَكُمْ تَبَعًا فَهَلْ أَنْتُمْ مُغْنُونَ عَنَّا نَصِيبًا مِنَ النَّارِ। पोइ उहो वक़्तु यादि करियो जॾहिं इहे माण्हू दोज़ख में पिया हिक ॿिए सां तकरार कंदा। दुनिया में जेकी हीणा हुआ से उन्हनि खे जेकी हठीला हुआ चवंदा त असां तव्हांजा पोइलग हुआसूं, भला हाणे असां खां जहन्नुम जी बाहि जो को हिसो टारे सघंदव। قال الذين استكبروا إنا كل فيها إن الله قد حكم بين العباد। उहे हठीला जवाब ॾींदा असां सभई हिते साॻीअ ई हालत में आहियूं ऐं अल्लाह त ॿारनि जे विच में फ़ैसिलो करे छॾियो आहे। وقال الذين في النار لخزنة جهنم ادعوا ربكم يخفف عنا يوما من العذاب। पोइ उहे दोज़ख में पियल माण्हू दोज़ख जे दारोगनि खे चवंदा त पंहिंजे रब खे ॿाॾायो त असांजे अज़ाब में का हिकिड़े ॾींहं जी खणी हलकाई करे। قالوا أولم تك تأتيكم رسلكم بالبينات قالوا بلى قالوا فادعوا وما دعاء الكافرين إلا في ضلال। हू पुछंदा छा तव्हां वटि तव्हांजा रसूल चिटियूं निशानियूं खणी न आया हुआ? हू चवंदा हाओ। जहन्नुम जा दारोगा चवंदा पोइ त तव्हां पाण ई दुआ घुरो ऐं काफ़रनि जी दुआ जो को नतीजो न निकिरंदो आहे। إنا لننصر رسلنا والذين آمنوا في الحياة الدنيا ويوم يقوم الأشهاد يوم لا ينفع الظالمين معذرتهم ولهم اللعنة ولهم سوء الدار। पक ॼाणो त असां पंहिंजनि रसूलनि ऐं ईमान आणण वारनि जी मदद हिन दुनिया वारी हयातीअ में बि कंदा आहियूं ऐं उन ॾींहुं बि कंदासूं जॾहिं शाहिद उथी बीहंदा, जॾहिं ज़ालिमनि खे संदन बहाने बाज़ी को बि फ़ाइदो न ॾींदी ऐं मथनि फटकार पई पवंदी ऐं बुछड़ो ठिकाणो मिलंदुनि। ولقد آتينا موسى الهدى وأورثنا بني إسرائيل الكتاب
هدى وذكرى لأولي الألباب असां मूसा खे हिदायत ॾिनी हुई ऐं बनी इसराईल खे उन किताब जो वारिस बणायोसूं जेको अकुल वारनि लाइ हिदायत ऐं नसीहत हो। فاصبر إن وعد الله حق واستغفر لذنبك وسبح بحمد ربك بالعشي والإبكار तंहिं करे ऐ नबी तूं सब्र कर, अल्लाह जो वाइदो सचो आहे। पंहिंजे क़सूर जी माफ़ी घुर ऐं शाम तोड़े सुबुह पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कंदो रह। إن الذين يجادلون في آيات الله بغير سلطان أتاهم إن في صدورهم إلا كبر ما هم ببالغيه فاستعذ بالله إنه هو السميع البصير बेशक जेके माण्हू बिना कंहिं दलील जे जेको खणी वठनि आयो हुजे अल्लाह जे आयतुनि जे बारे में अजाया झगड़ा कनि था, उन्हनि जे दिलुनि में त रुगो वॾाई भरी पई आहे, पर हू त उन्हीअ खे पहुचण वारा ई नाहिनि। पोइ तूं अल्लाह जी पनाह वठ, हू त बेशक सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। لخلق السماوات والأرض أكبر من خلق الناس ولكن أكثر الناس لا يعلمون आसमाननि ऐं ज़मीन जो पैदा करणु इंसाननि खे पैदा करण जी भेट में बराबर तमामु वॾो कमु आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। وما يستوي الأعمى والبصير والذين آمنوا وعملوا الصالحات ولا المسيء قليلا ما تتذكرون ऐं अंधो ऐं सॼो बराबर थिए नथा सघनि, न वरी ईमान वारा ऐं नेक अमल कंदड़ ई बदकारनि जे बराबर थियणा आहिनि, पर तव्हां थोरो ई था का सम्झ धारियो। إن الساعة لآتية لا ريب فيها ولكن أكثر الناس لا يؤمنون बेशक क़यामत जी घड़ी अचण वारी आहे, इन में को बि शक न आहे, पर घणा माण्हू नथा मञीनि। وقال ربكم ادعوني أستجب لكم إن الذين يستكبرون عن عبادتي سيدخلون جهنم داخرين तव्हांजो रब थो चवे त मूंखे सॼो, मां तव्हांजो दुआऊं अघाईंदुसि। जेके माण्हू वॾाईअ में भरिजी मुंहिंजी इबादत खां मुंहुं मोड़ीनि था, उहे त ज़रूर ज़लील ऐं ख्वार थी जहन्नम में दाख़िल थींदा। الله الذي جعل لكم الليل لتسكنوا فيه والنهار مبصرا إن الله لذو فضل على الناس ولكن أكثر الناس لا يشكرون उहो अल्लाह ई आहे जंहिं तव्हां लाइ राति ठाही त तव्हां मुंहिंजो करार वठो ऐं ॾींहं खे सोझरे वारो बणायाई। बेशक अल्लाह इंसाननि ते ॾाढो फज़ल कंदड़ आहे, पर घणा माण्हू शुक्र नथा कनि। ذلكم الله ربكم خالق كل شيء لا إله إلا هو فأنا تؤفكون كذلك يؤفك الذين كانوا بآيات الله يجحدون उहो ई अल्लाह तव्हांजो रब आहे, हर शइ जो ख़ालिक, जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे। पोइ केॾांहुं था भटकाया वञो? ईअं ई था इहे सभई भटकाया वञनि जेके अल्लाह जे आयतुनि जो इनकार कनि था। الله الذي جعل لكم الأرض قرارا والسماء بناء وصوركم فأحسن صوركم ورزقكم من الطيبات
ذلكم الله ربكم فتبارك الله رب العالمين هو الحي لا إله إلا هو فادعوه مخلصين له الدين الحمد لله رب العالمين इहो अल्लाह ई त आहे जंहिं तव्हां लाइ ज़मीन खे रहण जी जाइ बणायो ऐं मथां आसमान जो छत बणायाई जंहिं तव्हां जूं शक्लियूं बणायूं ऐं कहिड़ियूं न सुहिणियूं शक्लियूं बणायाई जंहिं तव्हां खे पाक शयुनि वारो रिज़्क़ ॾिनो इहो ई अल्लाह तव्हां जो रब आहे बेहद बरकतुनि वारो आहे इहो सारी काइनात जो रब इहो ई जहिड़ो आहे इन खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे सो तव्हां बि खेसि ई सॼो पंहिंजे दीन खे ख़ालिस उन जो ई करे समूरी साराह अल्लाह जहाननि जे पालनहार लाइ आहे قل إني نهيت أن أعبد الذين تدعون من دون الله لما جاءني البينات من ربي وأمرت أن أسلم لرب العالمين ऐं नबी चवीन त मूंखे त उन्हनि जी इबादत खां मना कई वई आहे जिन खे तव्हां अल्लाह जे बदिरां सॾींदा रहो था जॾहिं जो मूं वटि मुंहिंजे रब वटां सबूत अची चुका आहिनि मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां जहाननि जे पालनहार जो फर्माबरदार थियां هو الذي خلقكم من تراب ثم من نطفة ثم من علقة ثم يخرجكم طفلا ثم لتبلغوا أشدكم ثم لتكونوا شيوخا ومنكم من يتوفى من قبل ولتبلغوا أجلا مسمى ولعلكم تعقلون इन्हीअ ई तव्हां खे मिटीअ मां पैदा कयो पोइ टेपे मां पोइ रत जे दिग मां पोइ तव्हां खे ॿार जी शकिल में ॿाहिरि कढे थो पोइ तव्हां खे बाज़ थो ॾिए त जीअं तव्हां पंहिंजे भरपूर ताक़त खे पहुचो पोइ अञां बि थो वाद कराए त जीअं पुराड़ा थी वञो ऐं तव्हां मां को वरी अॻे ई थो वापसि घुराए वञे इहो सभु कुझु इन लाइ थो कयो वञे त जीअं तव्हां वञी मुक़ररु कयल माॻ खे पहुचो ऐं मन तव्हां अकुल खां कमु वठो هو الذي يحيي ويميت فإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون इहो ई आहे जेको हयाती ॾिए थो ऐं इहो ई मौत ॾिए थो हू जंहिं बि ॻाल्हि करण जो फ़ैसिलो करे थो त रुॻो हुकुम थो ॾिए त थी पओ ऐं उहा थी पवे थी ألم تر إلى الذين يجادلون في آيات الله أنى يصرفون الذين كذبوا بالكتاب وبما أرسلنا به رسلنا فسوف يعلمون إذ الأغلال في أعناقهم والسلاسل يسحبون في الحميم ثم في النار يسجرون छा न ॾिठो अथई उन्हनि माण्हुनि खे जेके अल्लाह जे आयतुनि बाबति झगड़ा था कनि केॾांहुं था फेराया वञनि इहे माण्हू जेके हिन किताब खे ऐं उन्हनि सभिनी किताबनि खे बि जेकी असां रसूलनि सां गॾु मोकिलिया हुआ कूड़ो था सॾीनि तिन खे सिघो ई ख़बर पइजी वेंदी जॾहिं संदन ॻिचुनि में ॻट हूंदा ऐं ज़ंजीर पिणु पियल हूंदनि जिन वसीले पिया गेलबा वेंदा टहिकंदड़ पाणीअ ॾांहुं ऐं पोइ दोज़ख जी बाहि में उछलाया वेंदा ثم قيل لهم أين ما كنتم تشركون من دون الله
نكن ندعو من قبل شيئا كذلك يضل الله الكافرين. पोइ खान पुछियो वेंदो त हाणे किथे अथव जिन खे शरीक कंदा हुयो अल्लाह खे छॾे? हू जवाब ॾींदा इहे त असां खां विया गुम थी, न न असां त अॻे कंहिं शइ खे बि न सॾींदा हुआसीं। अहिड़ीअ तरह अल्लाह काफ़रनि खे गुमराह करे थो। ذلكم بما كنتم تفرحون في الأرض بغير الحق وبما كنتم تمرحون ادخلوا أبواب جهنم خالدين فيها فبئس مثوى المتكبرين. चयो वेंदुनि त इहा तव्हांजी पछाड़ी इन करे थी आहे जो तव्हां ज़मीन में हक़ ते न हूंदे बि ख़ुशि थींदा हुआ ऐं हिन करे जो अमी आकड़ कंदा हुआ। हाणे दाख़िल थी वञो जहन्नुम जे दरवाज़नि में, इते ई सदाई रहणो अथव। ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे तकबर कंदड़नि जो। فاصبر إن وعد الله حق فإما نرينك بعض الذي نعدهم أو نتوفينك فإلينا يرجعون. तंहिं करे ऐं नबी तूं सब्र कर, अल्लाह जो वाइदो सचो आहे। हाणे खणी असां तुंहिंजे आॾोही खेनि उन्हनि बुछड़नि नतीजनि जो को हिसो ॾेखारियूं या तोखे दुनिया मां वापसि घुराए वठूं, मोटी अचणो त नेठ असां ॾांहुं ई अथनि। ولقد أرسلنا رسلا من قبلك منهم من قصصنا عليك ومنهم من لم نقصص عليك وما كان لرسول أن يأتي بآية إلا بإذن الله فإذا جاء أمر الله قضي بالحق وخسر هنالك المبطلون. ऐं नबी तोखां अॻु असां केतिरा ई रसूल मोकिले चुका आहियूं जिन मां किन जा हाल असां तोखे ॿुधाया आहिनि ऐं किन जा न ॿुधाया आहिनि। कंहिं बि रसूल खे इहा ताक़त न हुई त अल्लाह जे हुक्म खां सवाइ का निशानी आणे सघे। पोइ जॾहिं अल्लाह जो हुक्म अची वियो त हक़ मुताबिक़ फ़ैसिलो कयो वियो ऐं उन वक़्तु बातिल जे कढ लॻल माण्हू नुक़सान में पिया। الله الذي جعل لكم الأنعام لتركبوا منها ومنها تأكلون ولكم فيها منافع ولتبلغوا عليها حاجة في صدوركم وعليها وعلى الفلك تحملون ويريكم آياته فأي آيات الله تنكرون. अल्लाह ई तव्हां लाइ इहो चौपायो माल बणायो आहे, तव्हां त उन्हनि मां किन ते तव्हां सवारी करियो ऐं कंहिंजो गोश्त खाओ ऐं इन्हनि में त तव्हां लाइ ॿिया बि केतिरा ई फ़ाइदा आहिनि ऐं उहे इहो कम बि ॾियनि था त तव्हां उन्हनि ते उते पहुची सघो जिते पहुचण जी तव्हांजी दिलि में ख़्वाहिश हुजे। इन्हनि ते ऐं ॿेड़ियुनि ते त तव्हांखे सवारी कराई वञे थी ऐं अल्लाह तव्हांखे पंहिंजो इहे निशानियूं ॾेखारे थो। पोइ भला तव्हां अल्लाह जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि निशाननि जो इनकार कंदो? أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم كانوا أكثر منهم وأشد قوة وآثارا في الأرض فما أغنى عنهم ما كانوا يكسبون. इहे ज़मीन में घुमिया फिरिया नाहिनि छा जो खेनि उन्हनि माण्हुनि जी पछाड़ी नज़र अचे हा जेकी खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि। उहे हिननि खां तादाद में बि घणा हुआ ऐं ताक़त में बि ज़ोर हुआ ऐं ज़मीन में उन्हनि खां वॾा यादगार छॾे विया आहिनि। पोइ जेका बि कमाई कयाऊं सा कंहिं बि कम न आयनि। فلما جاءتهم رسلهم بالبينات فرحوا بما عندهم من العلم
فرحوا بما عندهم من العلم وحاق بهم ما كانوا به يستهزئون जॾहिं संदन रसूल वटिन सबूत खणी आया त हू वरी पंहिंजे उन इल्म ते ख़ुशि थियण लॻा जेको वटिन हो ऐं पोइ उन शइ जी कड़के में अची विया जंहिं ते चिथरूं कंदा हुआ فلما رأوا بأسنا قالوا آمنا بالله وحده وكفرنا بما كنا به مشركين पोइ जॾहिं उन्हनि असांजो अज़ाब ॾिठो त चवण लॻा त मञूसूं अल्लाह अकेले खे ऐं उन्हनि सभिनी माबूदनि जो इनकार था करियूं जिन खे असां साणस शरीक कंदा हुआसूं فلم يك ينفعهم إيمانهم لما رأوا بأسنا سنة الله التي قد خلت في عباده وخسر هنالك الكافرون पर असांजो अज़ाब ॾिसण खां पोइ संदन ईमान खेनि को बि फ़ाइदो पहुचाए नथी सघियो छाकाणि त इहो ई अल्लाह जो मुक़ररु कयल क़ाइदो आहे जेको असुल खां वठी संदसि बाननि में हलंदो अचे थो ऐं उन वक़्तु काफ़र नुक़सान में पइजी विया